सुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 गुंलागा पञ्चमी तिथि, 2078 साल भाद्र 11 गते शुक्रबार, अथे 2021 साल अगस्त 27 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः बिहिबाः दिं न्यंकं 2433म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालय कथं 14,374म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 2433म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं 26म्ह सीगु दुसा 1929म्ह कोरोना मुक्त जूगु दु। बेलायतं नेपाःयात कोभिड-19 विरुद्धया 1,36,000 डोज स्वयाः अप्वः खोप ग्वाहालि याःगु दु। कतार एयरवेज मार्फत हःगु 1,36,122गू डोज अस्ट्राजेनेका खोप बेलायती राजदूत निकोला पोलितं स्वास्थ्य मन्त्रालयया विशेषज्ञ डाक्टर दिपेन्द्र रमन सिंहयात लःल्हानादीगु दु। भारतं नेपाःयात अक्सिजन प्लान्ट ग्वाहालि याःगु दु। धरानया बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया लागि ग्वाहालि याःगु उगु प्लान्ट नेपाःया लागि भारतीय राजदूतावास विनय मोहन क्वात्रां स्वास्थ्य राज्य मन्त्री उमेश श्रेष्ठयात लःल्हाःगु दु। सरकारं महाकालीलय् भारतीय पक्षं तुइन चाना ब्यूबलय् सीम्ह जयसिंह धामीया परिवारयात 10गू लख राहत बीगु निर्णय याःगु दु। म्हिगः बिहिबाः च्वंगु मन्त्रिपरिषदया बैठकं धामीया परिवारयात राहत उपलब्ध याकेगु निर्णय याःगु खः। गृहमन्त्री बालकृष्ण खाँडं दार्चुलाया जयसिंह धामी बेपत्ता जूगु तुइन प्रकरणया छानबिन प्रतिवेदन याकनं वइगु धयादीगु दु। प्रतिनिधि सभाया राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिया बैठकय् सदस्यपिन्सं ल्ह्वंगु जिज्ञासाया लिसः बीगु झ्वलय् वय्कलं घटनाया मन्त्रालय पदपाखें गठित समिति गम्भीर रूपया छानबिन यानाच्वंगु धकाः धयादिल। सरकारय् सहभागी जुइगु विषयलय् महन्त ठाकुर नेतृत्वया लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी अन्योलय् खनेदुगु दु। निर्वाचन आयोगपाखें दल दर्ताया प्रमाणपत्र काये धुंकाः च्वंगु न्हापांगु केन्द्रीय समिति बैठकं सरकारया औपचारिक धारणा लिपा जक सहभागिताया विषयलय् निर्णय यायेगु धकाः धाःगु दु। नेकपा एमाले तछ्यानाः निस्वंगु नेकपा एकीकृत समाजवादीया अध्यक्ष माधव नेपालं बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री अष्टलक्ष्मी शाक्य व प्रदेश नम्बर 1 या नवनियुक्त मुख्यमन्त्री भीम आचार्ययात आःया अवस्थाय् थःगु पार्टीपाखें समर्थन याये मफइगु सन्देश बियादीगु दु। निर्वाचन आयोगपाखें दल दर्ताया दसिपौ कायेवं म्हिगः ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् नोवासे नेपालं अज्याःगु सन्देश बियादीगु खः। एमाले सभामुख अग्निप्रसाद सापकोटा व निर्वाचन आयोग विरुद्ध अदालतय् मुद्दा तयेगु निर्णय याःगु दु। 14म्ह सांसदयात याःगु कारवाहीयात न्ह्यःने मन्ह्याकूगु व कारवाहीलय् लाःपिं व्यक्तिया शनाखत याकूगु ठहर यासें एमाले अदालतय् वनीगु जूगु दु। नेकपा एमाले पार्टी विभाजन यानाः एकीकृत समाजवादी गठन जूगुलिं वंपिं नेतापिन्त पार्टीपाखें निष्कासन याःगु दु। म्हिगः च्वंगु केन्द्रीय कमिटी बैठकं उमित पार्टीपाखें निष्कासन यायेगु, अभिलेखपाखें हटे यानाः निर्वाचन आयोगयात जानकारी यायेगु निर्णय याःगु धकाः प्रवक्ता प्रदीप ज्ञवालीं जानकारी ब्यूगु दु। नांजाःम्ह आधुनिक कवि पूर्ण वैद्य मन्त। वय्कः म्हिगः बिहिबार बहनी यलया निदान अस्पतालय् मदुगु परिवारं धाःगु दु। परिवारया कथं थौं सुथय् 9 ताः इलय् वय्कःया सीम्ह अस्पतालं पित बी धुंकाः अनं लिपा अन्तिम संस्कार पशुपति याइगु जूगु दु। कवि पूर्ण वैद्ययात कब्जियत जूसेंलि भदौ 2 गते यलया निदान अस्पतालय् भर्ना याःगु खः। क्वथा बाला मब्यूगु धइगु द्वपं विषयय् सर्वोच्च अदालतय् रिट लाःम्ह येँया स्थानीय मय्जु सरस्वती प्रधानया मुद्दाय् सर्वोच्च अदालतं असोजपाखें जक फैसला न्यंके फइगु खँ धाःगु दु। थ्व रिटय् सुनवाई यायेगु धकाः असोजय् मिति तःगु दु। जी7 बैठकय् अफगानिस्तान इस्लामिक स्टेट जोखिम नाप उद्धारया ज्या बारे छलफल जूगु दु। जी7य् आबद्ध देशपिं दथुइ अफगानिस्तानया सुरक्षा मामिला व उद्धारया ज्या बारे छलफल जूगु दु। अमेरिका नाप क्यानाडा, फ्रान्स, जर्मनी, इटाली, जापान, बेलायत सम्मिलित जी7 समूहया शीर्ष नेतापिं दथुइ भर्चुअल बैठकय् अफगान सुरक्षा मामिलायात केन्द्रय् तयाः छलफल जूगु धकाः बीबीसीं धाःगु दु। जापानया केन्द्रीय सरकारं कोरोना भाइरस विरुद्धया मोडर्ना खोपय् क्वःछिनातःगु सिबय् फरक तत्व ल्वाकछ्याःगु धासें खोप प्रयोग मयायेत निर्देशन ब्यूगु दु। जापानया श्रम तथा स्वास्थ्य मन्त्रालयं उगु खोपय् क्वःछिनातःगु सिबय् यक्व बाह्य तत्व ल्वाकछ्याःगु धासें उगु खोपया प्रयोग मयायेत स्थानीय सरकारयात निर्देशन ब्यूगु खः। अफगानिस्तानया राजधानी काबुलय् च्वंगु अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल पिने विस्फोट जूगु दु। अमेरिकाया विदेश मन्त्रालयया प्रवक्ता जोन किर्बी विस्फोटया पुष्टि याःगु बीबीसीं धाःगु दु। म्हिगः बिहिबार बहनी जूगु विस्फोटय् म्होतिं नं 11 म्ह सीगु धकाः तालिबानया छम्ह अधिकारीं पुष्टि याःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक पासा रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।